कोन हे वो? कोन हे? झपात हे तेहा। अउ रद्दा के मनखे दिखथे कि नहीं दिखे? ओ दो दुई दाय। ते घुस टूरी, बतान दे मोला ओकर मजा ला। कइसे? तोर रद्दा के मनखे दिखथे कि नहीं दिखे? झपाए ऊपर झपाए पड़त हस। कइसे बोटर बोटर दिखथे दाई? ए! ए, पागल वागल हो गे का? हाँ, उसने लागथे। वो टर्रा नी तो। हे भगवान, अइसन चाइना मनखे काबर बनाएस भगवान, जेकर आँखी नहीं, बटन हे। कारी संवरी के गाले मा तिल वो, जब ले देखेंव तोला रानी, आगे हे दिल वो, अनार गोंदा फूल। तोला का हो गे रे? कहीं नहीं बाबूजी, काय ना थोड़ा से मन भटक गे रिहिसे, मतलब बहक गे रिहिसे। मन बहक गे रिहिसे। भगवान जाने इही उमर के लइका मन के मन काबर बहकत होही। हमरो मन के मन ह थोक बहुत नहीं बहकतिस? भइगे ना गा? जौन बूता तियारे रहे तेन होगे? होगे। अच्छा, सर मंदिर हे का गा? हव। अच्छा, ओ पाटिल ह मंदिर के अइसे बाजू में हे कि हरा के रिहिसे, रामे हूत करात हंव, इही घर होही। सगा पारा हव जी? अरे नहीं हव का गा? अरे सगा हन गो। अरे लड़की वड़की हवो जी, लड़का हन। चुप! मैं तो हूत करात हंव ना सियान होके, अउ नहीं तेला पागल तिही बांध ले। लड़की वड़की हो का गो, इहाँ लड़का आए हन, नहीं त हम नहीं आए हन। राम राम। साहेब बंदगी। कइसे ढंग के आना होत भाई? हम आप मन ला चिन पहचान नहीं सकत हन। हम सुने रहेन सगा, तुंहर घर सज्ञान बिहाव करे के लइक नोनी हे कहिके, हम बिहाव संबंध में रिश्ता जोड़े बर तुंहर घर आए हन। नोनी तो हे रे भाई, फेर आप मन ला बताइस कोन हे सगा? अइसे? हाँ, हाँ। हमला पाटिल ला जानत हव नहीं? हाँ, हाँ। ओ पाटिल, अउ ओ दरोगा घला बताय रिहिस, लाखा टोला वाले। अच्छा। ओहू बताय रिहिस, ये हमर लड़का हे। अउ ये मोर बाबू। त मैं तो बतात हंव ना, ये मोर बाबू, मैं तोर बाबू नहीं हूँ, त का वो हो जाही? ए मोर बाबू। त सगा, लड़का का काम बूता करथे गा? हमर कारोबार के बारे में पूछे सगा? हाँ, हाँ। हमर पास 25 एकड़ जमीन हे सगा। रहा सगा, मैं कहत रहेंव रे भाई, नोनी के दाई तलोक आज घर में हे। जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना। वहू ल बुला लेतेंव कहत रहेंव सगा। सलाह ले लव भाई। बनही, रहा बुला सगा। ए नोनी के दाई, आबे तो। सुनत हस? हाँ। नोनी ला सगा देखइया हे, अउ बने बने बतात हे, तहू ला सुनही कहिके बुलाहूं रे भाई। हाँ। बने चेत लगा के सुनबे। हाँ। ए सगा, सुनत हो रे भाई? काहीं केहो का सगा? जेन गोठ ला गोठियात रहो तेला कतेव कथो भाई। अच्छा। काबर नोनी के दाई तलोक आगे हे? हमर कारोबार के बारे में पूछत हव। हाँ, हाँ। कहत लगे बिसेसर गौंटिया, हमर पास 25 एकड़ जमीन हे सगा। आधा में हम धान बो देथन, अउ आधा में हम भांटा बारी लगाथन, तउन ले हमर लइका श्याम देखथे। बने के बात हे सगा। नोनी ला एकाध लोटा पानी धरा के भेजते, हम बहू ल चिन लेतेन कहत रहे हों। बनही, बनही। हाँ। रहा बुलात रे भाई। ले बला ले। जाओ, ये नोनी के दाई। जा, नोनी ल पानी वानी धर के लाबे। अई त नोनी त नइ हे वो। नोनी ह नइ हे। तहूँ कइसे हस वो? सगा ल घर में बइठा डरे हंव। उहिला पहिली ल बताते ते काय हो जातिस। अब भगवान जाने का बताहूँ, का बताहूँ सगा मन ला। रहा, अब मैं ही गोठियाथंव रे भाई। ए सगा। काय सगा? नोनी ह त आज नइ हे रे भाई। सुनत तो हन। गजब दुरिहा ला माँ। के रुपया के डलवाए रहे पेट्रोल ल रे? अब अतिक दूर आहन त 550 डला हो। अरे बाप रे, 550 रुपया के टूरा पेट्रोल ला डलवा डरे। आधा सिरा गिस होही। नोनी ह घर में काक दे रही तउने तिथि ल हमला बताते सगा। एक कनिक हम एक नजर देख के, उही दिन आँख देख के चल देतेन कथंव। बनही रे भाई, त अइसे करो न सगा आप मन ह, काली 10-11 बजे ल आ जाओ न भाई। 11 बजे ले आवा जाही रे। 9 बजे सूत के उठथस तेला नइ बतास। हाँ, आ जाबो सगा। आ जाओ। हम चलत हन। हाँ, हाँ। काली हम 10-11 बजे ले आ जाबो। हाँ, बनही रे भाई। ठीक हे, ठीक। ले अगोरा करबो सगा। हाँ, हाँ। हाँ, हाँ। चल। खोपा म डार फुंदरा, जिया हो, जिया हो, जिया हो। फेर कोन हे वो झपौना मन ह? ओमन रद्दा के मनखे दिखथे कि नइ दिखे? कोन हे वो? उही ताय दीदी, उही हा। कोन ला कथस रे? उही ताय, काली के वोटर हा। अच्छा, ते घुस तो टूरी। रुक बेटा, आज बतात हंव मैं तोर मजा ला। ते? ते? ते फिर आ गेस? ते फेर मिल गेस? कइसे? रद्दा में तोला कोनो अउ मनखे नइ दिखे का? घेरी बेरी मोरे झपाथस, तोर आँखी दिखथे कि नइ दिखे? आँखी ह दिखथे, फेर भगवान कसम, ए रद्दा में तोर असन कोनो नइ दिखे। ए! काहे? हाय, मन तो अइसे करथे, मोर भाटा बारी के एक झन बनिहारी ल ना कम कर देतेंव। काबर? काबर? दूनों झन मया के थरहा नइ लगाबो? का किहिस दई? तोला कुछु समझ आइस वो का कहाथे? नइ आइस हे। काला कथस रे?